आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे हे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा, ददा हा बाहरत हे, अउ काला बाहरत हे तेनो ला देखत होइहा, ध्यान से देखे त एहरे आज हमन दौरी फांदे रहेन, 4 दिन हो गे हवे, रोज सरलुग्हा बिहनहा बिहनहा दौरी फांदथन, लगभग 5:30 बजे रहत होही। त दौरी ह ढिला गे हवे, त पैरो ह फेंका गे हे, ददा ह फेंकिस हे अकेल्ला। मैं ह कोई दूसरे काम बर गे रहें, बूता बर। अउ ओदे बाहरत हे ऊपर ऊपर ला, जेन म जादा धान नइ रहे, हल्का रथे, एक्का दुक्का, जेला परोसी टाइप कथन। त आप मन के गांव डहार मिसे ला शुरू करे हे कि नहीं दौरी म? अउ का म मिसथा, दौरी म मिसथा कि थ्रेसर म, के हार्वेस्टर सीधा लगा देथा, जेन म मतलब कटाते जथे अउ मिसते जथे। जाड़ ह हमर डहार भरते जात हे, ओखरे नाम लेके थोर थोर मिसा जिन करके इकट्ठा जाड़ भरा जही त फेर जादा दिक्कत जही। थ्रेसर म मिसवइहा त धान ह अति भागथे, अउ का बोलथे, ओमा पैसा घलोक लगथे, अउ आदमियों घलोक जादा लगथे। त पैसा नइ हे त अइसन हे, दौरी म मिसे ल पड़त हे, अउ का बोलथे, पैरा ह एदे बढ़िया, मतलब घर म बइला गरुआ खवाए काम आ जथे। संगवारी हो, दौरी म धान मिस के बाद फेर धान मिसे ला आ गे हन, अउ खेत म हन दारी धान मिसे ला। त आप मन सोचत होइहा कि दौरी म खेत म कइसे मिसही करके, त हमन थ्रेसर म मिसब। अउ एहा आसो के पहिली थ्रेसर म मिसई होही। अउ एदे खेत गोसइया मन मोबाइल म व्यस्त हवे, अउ ओखर बाबूजी, पापा जी, जेला अंग्रेजी म डैडी कथें, ओदे खड़े हवे। त अइसन हे, आप मन के गांव डहार थ्रेसर म मिसवाथा कि नहीं? अउ इमन एला अधिया बोए हवे, एहा कोई दूसरे झन के खेत के धान ए। त पैरा ला लेगा, तेखर सेती मतलब सीधा धान ला एक जगह ले बांट के लेगा पर के, त एक जगह बांटा हो जही, त अपन बांटा ला इमन ले जही, अउ खेत गोसइया मन अपन बांटा ले जही, त फुर्सत हो जवाही इमला। अब एदे का बोलथे, ताल पतरी ले आहे धान ला कुढ़ोए बर, अउ का बोलथे, घमेला धान झोंकाए बर, बोरी हवे भरे बर। अउ देख सकत हा, दू ठी खरही हवे, एक ठी हर बड़खा हवे, अउ एक ठी हर छोटे हवे, अउ एक दू करपा ह ओदे बांचे हवे, काबर कि ओमा का बोलथे, चांटी हो गे रहिस हे, दुर्गासी चांटी। जानथा दुर्गासी चांटी, आप मन के गांव डहार होथे कि नहीं? दुर्गासी चांटी ह चाबथे त अति जलन होथे, मतलब भुर्रियाथे। अब एदे बाकी के संगी साथी मन अभी मतलब थ्रेसर ह नी आ हवे, त थोड़ा टहलत हे, रोड म घूमत हे। अउ जैसे ही थ्रेसर आ जही, तहाँ तो सभी काम म लग जाबो, बूता म लग जाबो, त कोनो घूमे ला नी पाही। त इमन मतलब संगी घर के अउ आ हवे मिसे ला। त आप मन के गांव डहार अइसन हे, मदद कार्य चलथे कि नहीं संगी साथी घर के म? संगवारी हो, एदे हमर ताल पतरी अउ चटई मन बिछ गे हवे, थ्रेसर घलोक लग गे हवे। एक दू जने संगी के अउ आके देरी हवे, तहाँ फेर हमर मिसई चालू हो जही आसो के थ्रेसर म। संगवारी हो, हमर थ्रेसर ह बंद हो गे हवे अउ धान मिसई के काम ह रुके हवे। अउ एदे करिया पटकू पिहने हे तेन मन का बोलथे, कोरबा जिला ले आ हवे। अउ ओदे का बोलथे, भगवा मुड़ी में बांधे हवे, तिखर सारा ए। संगवारी हो, सब झन जुर मिल के मिसत रहेन थ्रेसर म, त लगभग 40 मिनट लगे होही लगथे। एतका कन धान ह, बनेच कन धान हे। अउ अभी ओदे छोटे अकिन खरही ह बांचे हवे। संगवारी हो, इखरो धान हे दे लाई फूट गे हवे, जेन दे हल्का हल्का करिया हूँ दिखत हे, तेला लाई फूटल कथन हमन। आप मन के गांव डहर का बोलथा? संगवारी हो, एदे जेन ला हमन ममा साथ कुढ़ो रहेन, दीदी मन साथ, तेन मैं दे फेर मिसे ला आया हूँ। अउ दे हमर थ्रेसर आवत हे, अउ नाश्ता खाए के बाद दे इला मिसब। अउ देख सकत हा कतेक छोटे छोटे बनिहार मन आहे मिसे बर थ्रेसर म। त आप मन के गांव डहर इसने आथे कि नहीं?